ये जाना। अरे बोला हो जाए। अब हम तारा से मिल नहीं खी सकत। अरे काहे हो का हो गई? क्या है कि हमारी शादी सेट हो गई बा। शादी सेट हो गई बा? हाँ। लड़का से होता ना कूता से होता महीनों चलता। अब आज से तू अपन देखा हम अपन देखो। आज के बाद ना मिलबू का? ना मिलबू तो हमारे बाबू से मिल लो। ये रहन हो गई बा। बहुत आगा भाई, बहुत आगा भाई। इनका के तो जानते ही पर इनका पूरा ऑल इंडिया के ब्याह वायरल हो। अरे वायरल करो। काना हम मुस्कान करना होलो। मुस्कान मुस्कान। वो बात याद रख कि एक सॉन्ग है पढ़नी जा, सॉन्ग है खेलनी जा। जिय मोरे के कसम हमनी के खैनी जा। समिति बजा बहुत बहुत पुरस्कार भैया दीदी है बड़ा मैं धरती के जयकार रहे। सुना के करा सहारे अपन बोला जिंदगी के काटी केहू नहीं के दुनिया में के बहार दुख दर्द काटे। मिठाई हजारों हजार के पुरस्कार हमारा माननीय मुखिया जी तेघरा कामेश्वर यादव छठ पूजा कमेटी परिवार से हार्दिक स्वागत अभिनंदन। के करा सहारे अपन जिंदगी के काटी देखो दुनिया में के बहार दुख दर्द धोबी के कुतन घर
घर के ना घाट के वो हाल हो गई पोखर मारी के खेती गल घर से बाबू माई रे तेरा मन के बढ़ल हो हर जाई रे बोला जाई त जाई कहाँ लाल जी कम के गीत व्यास जी ऐसे तो 4 पद के गीत हो मदन भाई के लिखल बलिया मदन जी करी के भाई गायदार बाड़ो लेखक बना देनी बाकी रोको हो कभी कबारी ले जा लास्ट गीत के भाव हम बोलते हैं समय समाप्त बा अरे वो लोग प्रेमी कैसे रहे लेकिन हमारा बुझाते कि हमारा खातिर प्यार अधूरा बा प्यार शब्द में लिखल बा आधा पस हमरो प्रेम बा दोनों में आधा रोबा मोहब्बत बा दोनों में आधा बोबा और के खातिर पूरा भइल है कि हमारा खातिर अधूरा रहे हमरो लैला मजनू हीरा राधा देवदास पारो जान दे के दुनिया से चल गई हजारों हजार के पुरस्कार हमारा मिथिलेश भैया के सुपुत्र वाले और भैया के प्रोग्राम पुरस्कार मिलल मिथिलेश भैया का भी हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब वहाँ का नहीं का हमने के भेंट के रहो सबके चरण के दर्शन करो छोटे देखा मिलल चाचा लास्ट में प्यार हो गई अधूरा केहू के भइल नहीं थे पूरा मदन प्रेम के दवाई बताई रे हर जाई रे बोला जाई त जाई हर जाई रे बोला उन्हें तो जाई कहाँ जाई हर जाई रे बोला जाई तो जाई मुंह खोला जाई कहाँ जाए